आई जितना भी लाइफ से जुड़ा था भैया, आज हम एगो दूसर मुद्दा लेके आइल बानी। का कही, माथा तो सुबह से खराब भइल बा, जब से देखले बानी है न्यूज़ सुनतानी कि दू चार गो जे मीडिया वालन बड़े सो बड़का मीडिया वालन बनल बड़े। सब मीडिया के बात नहीं करत, जे अभी जे नयका भर्ती लेल वाले नु, नयका भर्ती जे ज्वाइनिंग लेल बड़े मीडिया बड़े, ओहनी के कहतानी बाबू लोग सुधर जा, सुधर जा। इतना भी केहू के टॉर्चर ना करल जाला कि केहू आत्महत्या करे पे मजबूर हो जाए, इतना भी टॉर्चर ना करल जाला। यही से कहतनी सुधर जा। आ ठीक बा, गलत खराब गंदा गाना बा, एकर मानी ले, पर इतना भी तो गंदा गाना नहीं खे कि एकदम से तू इतना केहू के टॉर्चर कर दा कि अपना आत्महत्या करे के मजबूर हो जाए। बतावा, का बड़ा बड़ा स्टार खेसारी पवन खराब गाना नहीं खे गईले हैं? जाना ओहनी के घरे जा, रेलाई हो जाई। ओहनी के घर तो पावर नहीं खे, बस सोचा तड़े कि कैसे हूँ दू चार गो रोटी सेक ली। गरीब के का करी, गरीब के लइका का करी, गरीब के राइटर का करी। बाबू लोग सुधर जा, प्यार से कहतानी जा। आ है जे पीके आर्यन के अभी थोड़ा सा मौत से जूझ रहे वाले, इनका तनी ठीक हो जाए तब तहनी के बतावा तनी। जब भइल बड़न उ मीडिया वालन बड़का, माई खोद खोद के पूछा तड़ा कि का तार घर में। अब हम का कही, माथा खराब भइल बा। माथा जब से सुनले बानी नु, माथा हमार खराब भइल बा। इतना माथा हमार कि हम का बोली, कुछ हमारा समझ में नहीं खे आवत। यही से कहा तनी सुधर जा। केहू के इतना भी मत टॉर्चर करे जा कि अपन आत्महत्या करे पे मजबूर हो जाए आदमी। एकरा से का बढ़िया बढ़िया गाना लोग नहीं खे गावत। लोग 10 साल से 20 साल से मेहनत करता, तब जाके का दो गाना हिट होता। और ओकर पहले के जिंदगी नहीं खा देखत कैसे कैसे वो करता। आयो गाना का गा दिला कि तहनी के लगा था कि कैसे हूँ कुछ करी, कि परेशान होके लइका कुछ करे है। सुधर जा बेटा, सुधर जा। अब कुछ औरत लोग भी मीडिया में आयल बड़े से खुद खोद खोद के पूछा था, खूब खोद खोद के। तनी सुधर जाना, तब फिर बहुत खराब हो जाए। सारा मीडिया लोग के नहीं करे, सारा हम क्षमा चाहता नहीं, सारा मीडिया लोग गलती नहीं खे। कुछ मीडिया लोग बाड़े जो खुद तो गंदा बाड़े और दूसरा गंदा बतावा तड़े कि हव फलानवा गंदा बा। ऐसे क्षमा चाहता नहीं।